रायगढ़ के रामलीला मैदान में अंतर्राष्ट्रीय 3 दिवसीय रामायण महोत्सव के आगाज में लाखों हजारों व्यक्ति मन के जमवाड़ा ला नौतंबा के भीषण गर्मी बेला में देखा गिस हे, जहां मुस्लिम समाज के युवा जनसेवक मन के द्वारा अतिथि देवो भव के तहत में स्वागत सत्कार बर गौशाला चौक में शीतल पेय पदार्थ, रूहअफजा शरबत आदि के वितरण ला घलो करिन हे, जहां रायगढ़ में 3 दिवसीय राष्ट्रीय महोत्सव के बेला में लाखों व्यक्ति मन के दूर दराज ले आना होत हे, जहां रायगढ़ के गौशाला चौक में रायगढ़ मुस्लिम समाज के नवयुवक समिति मन के द्वारा ठंडा शीतल पेय पदार्थ के आयोजन करके हमर छत्तीसगढ़ के भांचा, भांचा राम के स्वागत सत्कार में कोई कसर ला नहीं छोड़िन हे। का चाहत हे कि जो आप प्यासे मन ला यहाँ शरबत, रूहअफजा वगैरह वगैरह के व्यवस्था करे, बतावा। आज हमन रायगढ़ के नगरी, हाँ। हमारा रायगढ़ चक्रधर सिंह अपन राजा है जो, हाँ। वो टाइम ले चलत आत हे हमर कि ये यहाँ प्यार बांटे, मोहब्बत के शरबत पिलात हन आज हमन। हाँ, हाँ। और आज रामायण महोत्सव है, तो पब्लिक मन सब धूप में इति उति किंदरत हे और सब आत हे, हमार मेहमान मन भी। हाँ, हाँ। तो सब ला आज मोहब्बत बांटत हन और एक हिंदू मुस्लिम एकता के मिसाल भी है, हाँ। कि हमन ये मोहब्बत के शरबत सब ला पिलात हन। हाँ, हाँ। हाँ, तो भैया ये बताओ कि आज जो यहाँ जो मुस्लिम समुदाय और समाज के द्वारा में राष्ट्रीय रामायण महोत्सव के आयोजन के तहत में आप मन जन सेवा के रूप में यहाँ एक समाज ला परोसत हो, तो बताओ एकर बारे में, कैसे अभियान हर कैसे लगत हे, का सेवा करत हे, बताओ। जेन मुस्लिम समाज ऑर्गेनाइज करे हे, ये तो आपसी सौहार्द के मतलब एक उदाहरण है। हाँ। जाति बिरादरी ला छोड़ के ऊपर ले है। हाँ, हाँ। एमा कोई भेद वाले भाव है ये नहीं है। हाँ, हाँ। सब भाई मन है। हाँ, हाँ। सब ले उठ के ये तो सेवा के भाव है गा। हाँ, हाँ, हाँ। तो ये आयोजन आज ये के होथे राम के, जो राम के राष्ट्रीय रामायण महोत्सव, जो कि हमर छत्तीसगढ़ नगरी के ये वाला भांचा के रूप में आज जान पहचान मिलत हे। तो एकर बारे में आप मन का राय देत हे, बताओ तो। देखिए, रामायण तो हमर के इतिहास तो पुराना है। हाँ, हाँ। लेकिन वो जो हमार धरोहर ओला सजो के रखे हैं, हाँ, हाँ, हाँ। ओला पब्लिक के सामने लात हन, हाँ, हाँ। ओकर उत्सव मनात हन। ठीक, धन्यवाद भैया।